जोहार साथियों, आप सभी साथियों का मेरे चैनल हमारा आवाज में बहुत बहुत स्वागत है। और आज हम लोग जमीन के विषय को लेके जानकारी देने के हिसाब से हमारा उपहार टीम जयंतिका चाय बागान के गोदाम लाइन में आए हुए हैं। आप लोग देख पा रहे हैं, यहाँ पे काफी संख्या में लोग आए हुए हैं, जो कि काफी बार यहाँ पे कोशिश किया गया था मीटिंग के लिए, लेकिन सक्सेस नहीं हुआ। ये थर्ड टाइम है United forum for Adivasi rights की ओर से मीटिंग करने वाली। और आप लोग देख पा रहे हैं, हमारे को जो एडवाइजर है United forum for Adivasi rights के, उनके द्वारा कुछ कुछ बातें बताई जा रही हैं। जो कुछ है, हम लोग वीडियो के माध्यम से जानते हैं और सुनते हैं। उत्तर बंगाल कर जितना भी चाय बागान में जितना आदिवासी मने रहत हैं, उमन कर सामने कुछ समस्या आई गेलक। बड़े समस्या ही कहे के पड़ी कि जब से सरकार घोषणा करलक कि बागान कर जमीन में अब 11 साल से, 2023 से सरकार नोटिफिकेशन निकलाई रहे कि बागान कर जमीन में अब होटल बनी, बड़े बड़े रिसोर्ट, बड़े बड़े पार्क, का किसिम किसिम कर चीज बनी। तो ई सब ऑर्डर जब निकलक, से घड़ी से थोड़े सा हमर बगान में रहे वाला आदिवासी समुदाय चाहे दूसरा जाति भी, सब कर ले ही, लेकिन विशेष करके हमें आदिवासी कर बात काले कहिला, काले कि 90% से ज्यादा तो आदिवासी मने आए हैं बगान में। तो वह से हमके आदिवासी कर ही समस्या के बात कही के कहे के पड़ेला। हालांकि कुछ नेपाली, बिहारी, कुछ मुसलमान, सबे कोई है मिक्स। इसके एक तो नोटिफिकेशन निकलक। सरकार कोई भी काम करेला, एक तो नोटिस निकलाएला ओकर, तब सरकार मुख से खाली बात नहीं बोलेला। सरकार नोटिफिकेशन निकलाला, गेजेट नोटिफिकेशन कहे नहीं के। तो इकर में निकलाला कि अब से, इकरे में लिखल है कि बागान कर जमीन में जो लीज कर जमीन चलत रहे, वो लीज के फ्री करके, लीज से बाहर निकले के हुआ होटल टोटल का हाबी जाबी बहुत कुछ बनी हुआ। तो ई बात लिखल आया हुआ। तो से घड़ी इके बिल का रूप में निकले रहे सरकार। बिल मने पक्का पक्की कानून नहीं बनाई रहे। तो उकर बाद में का होला कि जोरदार आंदोलन होता खाले सरकार शायद इके फिर से खारिज भी कर सकता होई, लेकिन जोरदार आंदोलन नहीं हो सकलक, द्वारस द्वारस सबे बटे। तो फिर ये 10 अप्रैल कर है के, ये दूसरा है के 10 अप्रैल में सरकार और नया से नोटिफिकेशन निकला दिलक, कानून पक्का बनाई दिलक उके कि बगान में जितना जमीन है वो तो लीज में है। लीज मतलब है एक प्रकार का भाड़ा में जमीन, सरकारी जमीन है के चाय बागान कर मालिक मन के। तो वो कानून निकलक, तो धीरे धीरे ये बात कर जानकारी चारों तरफ है लागलक, तो आदमी में एक प्रकार से नाराजगी, गुस्सा दिशक शुरू करलक कि ईसन में तो हमारा आदमी कर काम काज तो खत्म हो जाई। एक बार से बगान उखड़ते जाई तो काम काज खत्म होई कि नहीं होई? जरूर होई। नहीं आदमी कमती करे शुरू करी, पहले है बैठा देख पड़ी, बदली में परमानेंट नहीं देवल जाए, विभिन्न किस्म से वो आदमी के कमती करी। तो ईसन करके हमार आदमी मने मनकर सामने रोजी रोजगार का एक तो बहुत बड़े समस्या पैदा हो जाई। ई बात के हमें जानकारी देवे के लिए बगान बगान में गिलक साल से ही घूमे के लगली। और उकर बाद में उ सब हमें बात बतात रहली, तो से घड़ी नी निकल रहे एकर में, ई दुयो नोटिफिकेशन में नी निकल रहे कि पट्टा सट्टा मिली, कहा मिली। तो अचानक बाद में देखली ई 1 अगस्त के, गेलक साल कर 1 अगस्त के नया नोटिफिकेशन निकलालक सरकार। उकर में लिखत है कि 5 डिसमिल करके, 3 कट्ठा करके पट्टा देवल जाई बगान कर आदमी के कह के। उकर में स्पष्ट लिखल है कि बगान में जे बेकार पड़ल जमीन है कौन बटे, हुआ से सर्वे करके निकलाई उस जमीन के, तब हुआ से देवी। तो हमार सामने सवाल वह समय में अलग कि हमें तो 150 200 साल पूर्वज मने रहले, जहां हम उ मने रहले, वह जगह में हमें आई और हुआ हमें अपन खर्चा कर कर के भी नया नया भी कोनो कोनो रूम मने बनाई ही, बाथरूम मने नया और एक दो ठो रूम कि एक दो ठो घर। ऐसा करते करते कल कि हमें जाना थी कि हमें हुए हमर बाप मने हुए मर गेले, हमें भी कमाते कमाते हुए मोरा, ओकर बाद हमर छुआ पुता मने भी हुए, तो खर्चा करके बनाई ही। अब सरकार कहा थे कि दूसरा जमीन में, उ जमीन कर बातें निकालक, तो से घड़ी हमके और चिंता बढ़ गेलक। तो हमें बताए शुरू कर ली कि ई तो 1 अगस्त का नोटिफिकेशन है, इकर अनुसार तो बगान में फालतू जमीन फ्री मैंने बेकार कर जमीन कौन बटे है, हुआ से 5 डिसमिल देवी लीक है इकर में। तो से घड़ी पहाड़ में बहुत आंदोलन होलक। से घड़ी इतना ना जोरदार आंदोलन होलक कि पहाड़ में वह 5 डिसमिल देवे के लिए सरकार नापा नापी शुरू करवाई रहे, उके बंद करे के पड़लक सरकार के। और एखन भी सरकार हुआ फिर से नापे के शुरू करबू कहे के हिम्मत नहीं करत है सरकार। तो हमर दुआरस में कैठू बगान में सर्वे शुरू कर रहे, उन्हें भी थोड़े झमेला उमेला होलक, लेकिन हमर तराई में। शुरू कर रहे काठू बगान, कमला उमला कहाँ कहाँ, गायगंगा, तो विरोध है शुरू करलक। बीएलआरओ ऑफिस का टीम आलन तो वो मन के नापे के नहीं दो। हमें अपन से नहीं पी तो हमें नाइप के हमें ऊपर साइड प्लान बनवाई ही, सब कुछ कही रही, तो नया से नापे कर का दरकार? इसन कही के बीएलआरओ ऑफिस कर आदमी मन के घुमाई घुमाई देलन। तो से घड़ी भी बहुत कुछ कर झमेला उमेला खड़ा होलक। हमार अपन बीच में भी अलग अलग दल, अलग अलग संगठन में थोड़े सा बात में नी जुमे कर वजह से कोई कहत है कि सरकार देवत है, उके हमके बहुत खुशी से लेवे के, कले कि कोई सरकार आज तक नहीं दे रहे। बहुत कोई ये बात कहे ना, एखन भी कहे ना। आज तक इतना साल हो गया, 150 200 साल से आदिवासी में आए बगान में, आज तक कई ठो सरकार गेलक। हमर देश आजाद होलक 1947 में, 30 बरस लगातार कांग्रेस राज करलक, वो मने भी जमीन कर कोई अधिकार नहीं देलेन, कागज नहीं देलेन। ओकर बाद में 34 बरस लगातार सीपीएम वामफ्रंट करलक, वो मने भी आदमी के जमीन कर अधिकार नहीं देले। पहली बार हमार दीदी कर सरकार है, वो देवत है कह के बात होलक। तो हमें भी कहिला कि सही बात है के पहली बार देवत है दीदी कर सरकार। हमें भी मानिला ये बात के और हमके भी बहुत खुशी है कि दीदी कर सरकार कम से कम इतना तो कदम उठौलक। लेकिन बात यह है कि पहली बार ही बगान उखड़े कर भी कानून आलक। वो कानून तो आज तक सीपीएम सरकार भी नहीं लाइन रहे कि कांग्रेस सरकार भी नहीं लाइन रहे। एखन ई सरकार नया कानून बनालक कि सबसे पहले 2019 में कानून बनाई रहे टी टूरिज्म कर। टी टूरिज्म कर कानून पास हो गेलक। ओकर में 15% जमीन में, बगान कर 15% जमीन में का होटल तोटल, का हाबी जबी बनी, घूमे फिरे वाला पार्क बने, का बने, हॉस्पिटल बने, नर्सिंग होम। उकरे अंतर्गत कमला चाय बगान में उखड़ लगनी और बने शुरू कर लगनी। घोषपुकुर में देखा नी नर्सिंग होम प्राइवेट का वर्धन नर्सिंग होम की का लिखे हुआ, कुछ लिखा हुआ है ना वैसे। महावीर। हाँ, महावीर। तो ओकर बाद में ट्रेनिंग सेंटर भी नर्सिंग उर्सिंग कर बनी, कहा बनी, खैर जो भी हो। तो शुरू में हुआ भी कमती जमीन कही रहलन, बाद में जमीन के बढ़ाते गेलन। तो एखन सरकार कल परसों में और नया एक तो घोषणा करलक सरकार। हमार बंगाल का एक ठो मंत्री एक शशि पंजा दिल्ली में जाके घोषणा करलक। वह एक तो बिजनेस कर मेला लग रहे 26 नवंबर यह साल, वह घोषणा करलक कि बगान में 15% जमीन में बहुत जल्दी ही प्रत्येक बगान में बनी का होटल तोटल मने मार्केट मने। तो ओके और नया से घोषणा करलक। तो नया से घोषणा करलक, एक बार फिर पट्टा भी 2025 तक सरकार दे के सबको के कंप्लीट कर देवी कहलक। 2025 आगे साल तक प्रत्येक परिवार में पट्टा देवल जाए के कहलक। और हमें आई हिया शुरू से ही पट्टा कर विरोध करा थी। पट्टा हमके नहीं लगी कहा थी, कहले कि ये लाजू सर बता लगे खान पट्टा और हमके जमीन कर जो पूरा रिकॉर्ड हमके खतियान लगी कही के शुरू से हमें मांगा थी। उकर में अंतर होएला, कहले कि पट्टा है एक, उकर में सरकार आधा मालिक होएला, आधा जिकर नाम से है। सरकार कभी भी लेवे सकी। पट्टा कर शर्त है कि उ जमीन के जब दरकार पड़ी सरकार लेवे सकी। उकर बाद में का है कि उ जमीन कर कागज जे होई, पट्टा पहले देवी देवत है भी, तराई में भी कब से शुरू करी कहा थे, वैसे तो नापा नापी शुरू करवाते और डुअरस में तो कल परसों में भी नवंबर दिसंबर में और बांटलक पट्टा। तो जहाँ एखन भी जहां जहां पट्टा देलक हुआ, क्लियर सबकर पट्टा में केकरो पट्टा में का कौन सा प्लॉट से दे है वो भी लिखल रखे केकरो। जबकि सरकार एखन मुख से कहत है कि जहां बैठा हुए कर मिली। बीते बार नहीं कहत रहे और यहाँ जे 1 अगस्त कर नोटिफिकेशन आए, उकर में ये चीज लिखल रखे। तो हमर बीच में शक कर माने संदेह काले हुआ थे हमके, सरकार एखन नापेक कर चलते में कहा थे कि तोनी मन कर जहां है हुए से मिली अब और पूरे जमीन कर मिली। तो ऊ तो जे मने आवत है बीएलआरओ ऑफिस कर बाबू मने, वो मन के जैसे बताल जाते जाय के हुआ उसने कहा बा, अरे जहां बैठा है ना आप लोग, वहीं का मिलेगा और पूरा जमीन का मिलेगा। अब हमर हिया माने दिमाग में हमके कड़ी कैसे लगलक कि सरकार कौन सा नियम से जहां बैठे हुआ कर देवी, हले भी पूरा जमीन कर देवी? इके हमें बूझे के नहीं सका थी। काले बूझे के नहीं सका थी, ओकर कारण है एखन पट्टा देवे कर सरकार कर सामने दो किस्म कर पट्टा सरकार देवेला। हालांकि तीन किस्म कर होएला, लेकिन एखन मैं दुए किस्म कर बात कहबू। एक ठो जे घर कर पट्टा होएला, घर कर जमीन कर, उकर में एखन तक सरकार कर जे कानून है, उकर में 5 डिसमिल देवे के सकी सरकार। 5 डिसमिल से ज्यादा देवे के नहीं सकी, ज्यादा कर पट्टा देवे के नहीं सकी एक आदमी के। वो बात हो गलक। दूसरा बात होलक कि अगर ज्यादा जमीन कर देवेला सरकार, तो खेती कर जमीन कर देवेला पट्टा, जे ओके कृषि पट्टा कहे ना, ओके 3 बीघा, एक आदमी कर नाम में 3 बीघा तक कर देवे के सकेला। तो ई तो हमार घर बिटा है के घर बिटा कर पट्टा तो 5 डिसमिल से ज्यादा तो देवे के नहीं सकी सरकार। तो कैसे देवी इके सरकार? एखन तक कोई नोटिफिकेशन नहीं निकलाई है ऐसन। एखन हमें सुना थी कि बगल बगल में जाके मैंने कहा थे, जहां बैठा हुए कर मिली और पूरा जमीन कर मिली। तो ऊकर तो ऐसा नोटिफिकेशन निकला पड़ी नहीं, तब तो हमें जाना। अब तो सरकार तो कोई नोटिफिकेशन रखे निकला, तो मुख से सरकार कर बात नहीं चलेला, मुख से कभी भी नहीं आई। जे बाबू आई है वहां नापे के लिए, तीन चार जन आई है बीएलआर ऑफिस कर गाड़ी में, वो बाबू कर तो कहले बदली हो जाए तो चल जाए, तो उकर कोई वैल्यू न है। हमके लागी ईसन वाला गैजेट नोटिफिकेशन देखे काम है गुमन के, तब हमके भरोसा हुई कि जहां हमें बैठी वह जमीन कर मिली, पूरे जमीन कर पट्टा मिली। तो पूरे जमीन कर मिली तो कौन सा कानून से पूरा जमीन का पट्टा मिली? काले कि एक आदमी के 5 डिसमिल से ज्यादा देवे के नहीं सकी कानून कर अनुसार, तो कैसे करके देवी? अगर एक ठो परिवार में अकेला माने गार्जियन है और उकर कोई दूसरा माने तीन चार ठो बेटा अलग अलग नखेन उमन कर, तो से घड़ी एके आदमी कर अगर 8 डिसमिल जमीन है, तो उके तो 5 डिसमिल जमीन देवी नहीं, और बाकी 3 डिसमिल कहाँ गेलक कि 4 डिसमिल कहाँ गेलक, उके कैसे मिलाबाए? कोई चीज क्लियर नखे हिया। तो वैसे कोई चीज क्लियर नखे कह के ही हमें और एखन बगान बगान में घूम के हमें आदमी मन से चर्चा करे के लिए आविला। हमें आइज भी आई हिया, तो मन कर सामने हमें चर्चा करके ये बात के तो कल की तोहनी मन भी सोचे के लिए शुरू करबा कि वास्तव में देवी तो कैसे करके देवी, कौन हिसाब से देवी सरकार? और हमर डिमांड, हमर जो मांग है शुरू से, आदिवासी कभी भी पट्टा ले नहीं सकेला। का ले नहीं सकेला आदिवासी? काहे कि आदिवासी कर तो पूरे भारत देश कर जितना जमीन तो आदिवासी मन कर अपन जमीन है नहीं। आदिवासी कर मूल अधिकार होल कि नहीं जमीन पर? होल नहीं। तो आदिवासी के रिफ्यूजी पट्टा कैसे देवल जाई? रिफ्यूजी पट्टा ये 5 डिसमिल वाला के कहे ना, रिफ्यूजी पट्टा जो बांग्लादेश से आई है, कहाँ कहाँ से, उके देवे के लिए पट्टा। तो एखन कहत हन कि नहीं, अगर दुई भाई है तो दुइयो भाई में बांटा करके दे देबे, चाहे अढ़ाई, अगर 8 डिसमिल जमीन है तो एक भाई के 5 डिसमिल दे देबे, दूसरा के 3 डिसमिल दे देबे, चाहे 4-4 डिसमिल करके बांटा कर देबे, ऐसन करके उमने कहत हन। लेकिन सही चीज जे अगर नोटिफिकेशन निकलाई के सरकार करी हले हमार सामने अच्छा से क्लियर हो जाए, तब हमके पूरा भरोसा हो जाए कि हाँ, सरकार सचमुच में हमार विषय लेके सरकार गंभीर है और अच्छा से सोचा थे हमारे बारे में। लेकिन एखन जब तक क्लियर नहीं हुआ थे, तब तक तो हमके संदेह लगते रही कि सरकार कौन हिसाब से देवी है। तो एखन खाली मुंह जबानी कही दे से तो नहीं हुई कि जहां बैठा हुए कर मिली और पूरा कर मिली। तो पूरा कर मिली तो कौन हिसाब से मिली? कल की सरकार का कानून है 5 डिसमिल देवे कर, तो 5 डिसमिल से कोई परिवार में अकेला आदमी है, उके तो हाले ज्यादा जमीन है, कल तो बाकी जमीन कर नहीं मिली उकर। और ऊपर से आदिवासी के काले पट्टा नहीं लागी। हमें शुरू से कहा थी, गिलक साल से ही चिल्ला थी हमें हर जगह, हर बगान में, हर मीटिंग में, हर रैली में, आदिवासी कर ई देश कर, ई धरती जो है एक हमार भारत देश कर जे जमीन, आदिवासी कर अपन जमीन है के। यहाँ भी कोई कोई दूसरा जात मैंने कहा है ना, ये लोग तो झारखंड से ये लोग को लाया है, ये लोग यहाँ का आदमी नहीं है, ईसन कहे ना। अरे, झारखंड से कल परसों कहीं कहीं से आवत है, वो जमीन कर मालिक राजा बन जाते। आदिवासी आदमी के लाना जाए रहे अंग्रेज मन द्वारा बगान लगाए के लिए, जंगल काट के वो मैंने बगान लगा लेन, सब कुछ कर लेन, और आई जू के 5 डिसमिल दे के खाली ओके एक प्रकार से लेवा चॉकलेट खाई के तो नहीं मैंने अपन दुख दर्द के भूले ही जावा लगे करल से तो नहीं हुई। एक सर बतौलक चाय सुंदरी, चाय सुंदरी कर योजना में सरकार शुरू में चाय सुंदरी काले सोच रहे, कल की गांव में बहुत लंबा चौड़ा जमीन है, अलग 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 अलग, कोई ज्यादा लेके बैठे, कोई कुछ, अगर ही मन के अलग जगह में एक तो चाय सुंदरी कर क्वार्टर दे दो। आदमी मने भी पूरा खुश होई के चल जाबेन, पक्का कर क्वार्टर मिल गेलक कह के। लेकिन हुआ जाई के देखबा, छोटे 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 रूम आहे, एकदम छोटे, जहां चाय सुंदरी आहे वहां कर फोटो देखा होई। आगे घर कर आगे बटे भी 3 फीट कर खाली जगह, पीछे बटे भी 3 फीट कर जगह। अगर अंगना में कोई प्रोग्राम करे खोजबा, बिनती भी बैठक ले, अगर केकरो घर में मरण हरण हो गेलक कि कोई शादी ब्याह वाला प्रयोजन है, कुछ आदमी, ज्यादा आदमी बैठबे, कहाँ बैठबे? ऊपर से देखा, सरकार वो अपने से जब बनाते चाय सुंदरी कर क्वार्टर तो कितना बजट में बनाते, जाना था कोई यार? 5.5 लाख में बनाते वह चाय सुंदरी कर क्वार्टर। और हमर ले एखन कहा थे का पट्टा भी मिली तो मन के 1,20,000 रुपया भी मिली। अगर दुइये रूम का रूम बनावा, हले राजमिस्त्री आई तो ठीका लेवी, हले कही मैं 1 लाख में ठीका लेबू कही, तो बाकी चीज वो कहाँ से लानी? सब कोई कर जगह तो अपन पॉकेट में पैसा न खे कि अपन पैसा लगाई के बनाई उठो, तो कोई भी चीज क्लियर न खे। वैसे और भी सरकार बहुत किस्म कर कटिकोन उल्टा पलटा काम करल। ये हमारे एक ठो सैदाबाद कर भाई बैठे, अशोक एक्का, सैदाबाद आंबा लाइन करे के। ये थोड़े दिन पहले एक ठो छुआ पोरा में जेल के नहीं मर के लग जे। हाँ, वह जगह घर है कर। तो ई मन कर गांव में चार पांच जन के इसने पट्टा दे दे रहे। हाँ, झोरा लाइन पट्टा दे रहे। अब वो पट्टा में देखल जाते कि वो जहां कर जमीन कर दे है, वो जमीन कोई दूसरा कर बगान से बाहरे कर, एक जगह बगान से बाहरे कर, बगान कर बगल कर बस्ती उस्ती लखे हुएला, हुआ कर जमीन कर पट्टा दे दे है। हुआ कई ठो संथाली परिवार कर दखल में आए, वो तीर धनुष देखायला, वो तीर धनुष देखायला। हिया तो के पट्टा दे दे लगी जमीन कर कह के मैं छोड़ देबू, ई जमीन कर दखल मोर सब दिन से है, कैसे तो के देलक सरकार? तो बुझ, ई जमीन मोर है के। अब सरकार उसन लड़ाई लगवाए के लखे हो गेलक। हुआ वो मन के मजबूरी में अपन देवल पट्टा के छोड़े के पड़लक। पंचायत ऑफिस में जाके वो मने सरेंडर कर देलन कि हमके नी लगी कह के। तो ईसन भी है, तो सरकार के सब कुछ क्लियर करे के पड़ी। आज हमें यहाँ बताए के ले आली। हालांकि पहले भी एक दो बेर आई ही बांस लाइन में मीटिंग वूटिंग करके हमें जाई ही एक दो बेर यह जमीन कर जागरूकता मीटिंग। तो आज हमें जागरूकता मीटिंग काले करे के ले आली ना हुआ थे कि नहीं, एखन पट्टा सरकार देवे के शुरू करी और एखन जहां हमें बैठी नहीं, वह जमीन कर मिली और पूरा जमीन कर मिली। एखन जे नापे के लिए आवे, उके जे मने बाधा देबाए, वो मन के पुलिस धरी, केस होई, का होई कह के डरवाल भी जाते। तो ई गलत है के काले कि जमीन कोई कहत है कि अरे, एखन सरकार तो शुरू के ऋण देवे और भी तो मिली नहीं। ईसन जमीन कोई चावल तो ना लगे जे राशन चौके जाइला, एखन खाई लेली और सरकार देवी जुन चावल, उसन तो ना लगे। जमीन जब भी मिली तो एक बार मिली नहीं। वैसे ई धोखा में भी नहीं रहे के एखन 5 डिसमिल शुरू करी रहे सरकार और दोबारा में भी मिली, ईसन नहीं। तो हमके जागरूक होए के कि असली में होत है का। तो जागरूक होए के लिए खाली इतने चीज कर कोशिश करबा कि ईसन गवर्नमेंट नोटिफिकेशन हमके देखे के पड़ी, ईसन गवर्नमेंट कर नोटिस जहां लिखल है कि जहां आप लोग बैठे हैं, उसी जमीन का आप लोग को कागज दिया जाएगा और उकर में लिखल रहे काम है। जैसे हमें शुरू से दावी करत थी, मांगत थी कि उसका रिकॉर्ड खतियान दिया जाएगा। रिकॉर्ड खतियान माने पूरा का पूरा उस जमीन का मालिक मैं रहूंगा। बात बुझला? आदिवासी पट्टा नहीं लेवे कभी। हमें तो विरोध करीला, ये तो मैंने विरोध करबा की नहीं, वो मैं नहीं जाना तो, लेकिन हमें हर जहां जहां हमें जाइला, हमें कहल कि आदिवासी पट्टा नहीं हुई। हमें जब 150-200 साल से हमारे पूर्वज मने अगर बगान बनाई रहे, तो एखन तो लास्ट में तो पट्टा देबे, काले कि यह जमीन एखन तो एक कानून जे बनाले हिया कि एखन बगान कर लीज के खत्म करके बगान बड़े बड़े पूंजीपति के 200 एकड़, 300 एकड़, 500 एकड़ जित मालिक बनाई देव हथिस और हमके जब देवे तो नहीं, जब भी मिली तो पट्टा ही मिली। कोई दूसरा कानून ऐसा नखे कि तो मन के एके बेर में रिकॉर्ड खतियान देवी, ऐसा भी कहे ना आदमी बने। लेकिन हमें जमीन कर बारे में बहुत दौड़ा दौड़ी करीला, तो हमें जानी ला ई बात। सरकार चाहिए हले कानून लाइन के हमके भी देवी, कल कि वह बगान कर जमीन सेठ मन से सरकार बिक्री करे के शुरू कर बगान कर जमीन, तो वो मन के पक्का खतियान दे देवत है। वो जैसे ई किन लग, ई भाई किन लग उ जमीन के, ई बड़े सेठ आए, ई 500 एकड़ जमीन किन लेलक। ई कोनो चीज बनाई तो बनाई, हुआ होटल बनाई कि का बनाई, नी बनाई, कोई नया पार्टी मिललक बड़ी ज्यादा पैसा देवे वाला तो उके बेच देलक। ईसन हो सकेला। तो वह से उके देवे के सकेला, सेठ के देवे के सकेला। तो जे मने बागान बनाई रहा उके काले देवे के नहीं सकी। हमें बहुत ज्यादा जमीन तो लेके नहीं बैठी। अब केकरो जगह 8 डिसमिल, 9 डिसमिल, 10 डिसमिल, 12 डिसमिल जमीन है, माने 8 कट्ठा, 9 कट्ठा, 10 कट्ठा, 6 कट्ठा, 5 कट्ठा यह जमीन है। तो वह बात है, तो वह चलते में हमके सरकार से बातचीत करे के पड़ी। सरकार बहुत बात सही है, लेकिन सरकार कर सामने में हमें कई ठो सवाल जे डाली ला, सरकार लक्ष्मी भंडार देवत है, का बहुत चीज उपकार करे के वाला, हमर ले भलाई करे के वाला चीज देवत है। ये बात भी सही है, लेकिन एक बटे लक्ष्मी भंडार सरकार देवत है, एक बटे हमर बागान ले न्यूनतम मजदूरी लागू नहीं करत है। अगर न्यूनतम मजदूरी एक बार लागू कर दी सरकार, लगातार न्यूनतम मजदूरी लागू करे के लिए सरकार हाईकोर्ट भी कई बार चेतावनी देलक। फिलहाल यह 2024 में दो बार कि तो के न्यूनतम मजदूरी लागू करे के पड़ी इतना हफ्ता कर अंदर में, लेकिन सरकार कान में ध्यान नहीं देवत है। सरकार अगर न्यूनतम मजदूरी एक बार लागू हो जाए तो एखन आदमी कर तलब 400 से 500 रुपया से ऊपरे होई, जबकि नियम कर अनुसार, न्यूनतम मजदूरी में कर अनुसार अगर हिसाब लगे के देखल जाए कानून से तो 682 रुपया आसपास एक दिन कर हाजिरी बनेला। लेकिन उतना नहीं भी देवी, लेकिन मिनिमम 400 रुपया से तो ऊपरे जरूर देवी। तो 400 रुपया से ऊपरे एक दिन कर अगर हाजिरी हो जाए लेबर कर, हाले जोड़ के देखा कि लखी भंडार तो महीना में एक दिन एक बार मिलेला, 1000-1200 मिलेला, तो कितना ज्यादा आदमी के माने ये फायदा होई। और आज का जमाना में 250 रुपया मिल के हमें कोई चीज बाजार में जे जितना महंगा है किने के नहीं सकेला हमें। तो वह चीज है।